अरे महेश भैया आई बैठे समाचार कही। राहुल भाई हम तोरा भी बहुत आस लेके आई बानी, हमार मदद कर। महेश भैया अगर कोनो बात होके तो संकोच मत करी, हमरा से खोल के बताई। तू तो जानते बारो कि राजू के दवाई पियो और काम क्रिया करे में हमारा पास कितना कर्जा हो गई। हमार घर के हालत तो तोरा से नहीं छुपल। कर्जदार रोज दुआर पर आके धमकी देत बा कि 1 महीना में पैसा ना मिली तो घर से निकाल के घर में ताला दे दे। भैया कुछ दिन पहले आई रहती तो हम कोनो उपाय करती, बाकी एगो जरूरी काम आ गई, वही में बहुत पैसा लग गई ना। तरह बात कब हम उठौले वाली। बहुत आस लेके आई रानी राहुल, हम अब कहाँ जाए। भैया अशोक या अमर राव जरूर मदद करिए, तनिका वानियो जन से भेंट कर आई तो ठीक रही। ठीक बा, तू कहत बारा तो जात बानी। ली राव नसीब ठीक बा, रउआ जेकरा से भेंट करे जात रही उ सब खुदे रउआ पास चल के आ गई। आज संजोग बढ़िया बाकी सब लोग एक जगह मिल गई था। आज हमार लड़का के जन्मदिन बा तो सोचले हैं कि सब साथी संगाती के निमंत्रण दे दी। अशोक आ अमर से रास्ते में भेंट हो गई तो विचार भइल कि राहुल से जाके मिल लेवे के आ रउओ से मिल लेवल जाई। अब रउओ ऐसे भेटाइए गई तो दोनों आदमी के कहत बानी कि आज सांझ के हमरा घरे चल आई क्या। सुनो जा, महेश भैया के कुछ समस्या हो गई बा, उनका समस्या के हल तो हम ये जाना कर सकेला जा। कैसन समस्या बा महेश भैया? जानते बारा कि काम क्रिया करे में हमार घर द्वार गिरवी रखा गई और ऊपर से कितना कर्जा हो गई। कर्जदार द्वार पर आके धमकी देत बा कि 1 महीने में पैसा ना मिली तो घर से निकाल के घर में ताला दे दे। तो बनी जन से हाथ जोड़ी कहत बानी, हमार मदद कर जा, हमार घर उजड़े से बचा लो जा। अरे भैया हम तो असही कारण में फसल बानी। बेटी के शादी में ना तरह मदद जरूर करती। भैया हम अपन समस्या सुनाई तो रउआ कहम कि हमार समस्या सुन के हमार मदद करे के डरे अपन समस्या सुनावत बालन। रउआ तो जनते बानी भैया। हाँ उमेश, हम जानत बानी तोरा लड़का के जन्मदिन बा। ठीक बा, हम चलत बानी। एगो कहावत ठीके कहल बा कि बनले के सब साथी ह। आज हमरा उ बात समझ में आ गई। ठीक बा, अब हम चलत बानी। केनहू से पैसा के जुगाड़ भइबे ना करी। सेठ जी आजे के दिन देख गइल बानी। जब समय खराब होला तो सब लोग मुंह मोड़ लेला। एगो दिन रहे कि हमर साथी संबंधी हमरा से बिना बतौले कोनो काम ना करत रहन। हमारा आज वो दिन आ गइल बा कि हमरा से कोई बात नहीं देखल चाहत। ई सब समय समय के खेला ह।
आई सेठ जी बैठी। हम यहाँ बैठे नहीं आई, हमार पैसा दो हम चली। सेठ जी अभी पैसा के जोगाड़ नहीं भइल, कुछ दिन के और मोहलत दे दी, हमरा पाई पाई चुका दे। निरहुआ मंगरुआ एकनी के मार मार के घर से निकाल दसन, आ घर में ताला दे दसन। ऐसे मत करी सेठ जी, हम अपन परिवार लेके कहाँ जाए? जोहरनी बजा हुजूर तोरा परिवार से ठिका ले ले बरन धतूरा खा के। हमने के कुछ दिन के और ही समय दे सेठ जी, और पैसा मिल जाए। चल जौना के साइकिल पर चढ़े के औकात नहीं खे, तू बोलेरो पर चढ़ के सपना देखत बा। दुनिया के दिखावे खातिर एकनी के मार मार के घर से निकाल दसन, आ घर में ताला दे दसन। हुजूर आम के यार आ गुठली के दाम असूल हो गई। अब चले के धतूरा खा के। खाए के मिले ना रोटी छूछे हो, खाए के मिले ना रोटी छूछे, हालत में केहू न पूछे, आए रे बदनसीबी रे गरीबी, दुनिया में केहू न करीबी रे गरीबी, दुनिया में केहू न करीबी। दाना दाना जान खाती मन छछनेला, घूमे के परे नंगे पाँव। दाना दाना जान खाती मन छछनेला, घूमे के परे नंगे पाँव। एक ही रे हाथे जग गढ़ला रे विधाना, एक ही रे हाथे जग गढ़ला रे विधाना, तब कहे कैला दूरी भाई। केहू बस केहू खा के मारे, केहू के घरे न चूल्हा जारे, सुसुकेली घर में बीबी रे गरीबी, दुनिया में केहू न करीबी रे गरीबी, दुनिया में केहू न करीबी।
देखियो दिया ताता फोटो खिंचाता देखियो दिया ताता फोटो खिंचाता बनल गरीबी के मजा नेता लोग बस भाषण देता रोवे देखो गरीब के बेटा कहिया गिल फांसी जी रे गरीबी दुनिया में केहू ना गरीब रे गरीबी दुनिया में केहू ना गरीबी। माई अब नइखे चलल जा भूख से पेट दर्द करता अब चले के मन नइखे कर सुनत बानी जी चलत चलत पैर दुखा गई और तभी का ऐसे बैठ के आराम कर लेती जा फिर चलती जा। तू ठीक कहत बारू चल ऐसे बैठ लेबे तब चलल जाई। माई भूख लागल बा कुछ खाए के दो ना भूख से लागता कि जान चल भूख से लागता कि जान चल जाई हमरा के कुछो खाए के दो हमनी के तो भूखे रह जाए बाकी ई रमेश भूखे ना रही एकरा के तो खाना के जुगाड़ केनों से करही के पड़ी। तू सब ऐसे बैठा जा हम चाहत बानी खाना के जुगाड़ करत बानी। अरे महेश हेलो हेलो शांति रमेश बबुआ हेलो अरे हेलो ए हालत में यहाँ का बात बा हो? राम भैया हेलो राजेश भैया ओ दिन तोहर बात मान ना मानी आजो करे फल भोगतानी हम दुनियादारी के चक्कर में पड़ गए जिंदगी के ओ मोड़ पर खड़ा बनी जहाँ हमरा मौत के सिवा कुछ नहीं के दिखाई दे। राजेश भैया महेश भैया रमेश साहब भौजी यहाँ ए हालत में ए हम का देखत बानी तोहनी जाना ठीक देखता होला। आज महेश के यह जगह पे पहुंचाने वाला तोहनी जना हो जा और ये परिवार के बर्बाद करे में तोहनी जना के का मिलल। अरे हम तो भूला गईनी कि तोहनी जना के तो मिलल ना ये परिवार के जवान बेटा के खून से सानल स्वादिष्ट भोजन भर पेट खाए के मिलल। और एक खोल के देखा जा ये परिवार के गांव जवान हित नात में का इज्जत बनल बा। एक दिन के भोजन खा के गांव जवान को बहुत नाव लेत बा। एक दिन ये परिवार के एक दिन के ही भोजन ये परिवार के ओ मोड़ पर लाके खड़ा कैले बा जहां मौत के सिवा कुछ नहीं के दिखाई दे। देखो जा आंख खोल के देख लो जा कहल जाला कि डूबे वाला के
तिनका के सहारा ही काफी होला। हमनी के माफ कर दो राजेश भाई, हमनी के तो हर बात ना समझ पाऊंगा। समझीगा कैसे? रिवाज के पर्दा जौन हमनी के आंख पर पड़ल रहे, बाकी महेश भैया के हालत देख के हमनी के आंख खुल गई। राजेश भैया तू ठीक कहत रहा राजेश भैया, मनले से सब कुछ होला। ठीके कहल गइल बा कि माना तो देव ना तो पत्थर, मनबा तबे वो पत्थर में देवता दिखिए, जे नइखे माना वो पत्थर में खाली देखिए, ओकरा खातिर उ खाली पत्थर बा। उ खाली वो पत्थर पर बैठ जाई या गंदा कर दी तो ओकरा कुछ ना हुई, काहे से कि जानत बा कि उ खाली पत्थर बा। राजेश भैया तुहार एगो बात आज हमार आँख खोल देलस कि शादी ब्याह के कारण काम क्रिया आदमी अपना मन से रोक देत बाड़न। अब उनकरा ऊपर बाकी 4 दिन बाद करस चाहे 10 दिन बाद, अगर छुतिका लागे के रही तो ओकरा के कोई ना रोकित, कोनो अनहोनी हो जाइत। ई सब ढोंग ढकोसला आ मन के भरम पैदा कइल गइल बा। हम नहीं कहत कि क्रिया कांड मत करा जा, पूजा पाठ मत करा जा। ई सब करे से आत्मा शुभ रहेला। बहुत सारा वेद पुराण में लिखल गइल बा, लेकिन एक भी वेद पुराण में कहीं ही नहीं के लिखल कि मरनी के भोज खैब तबे मरे वाला के आत्मा के शांति मिली। तब काहे के दुनिया ये चीज के आज तक मानत बा। तुहनिए जाना सब रीति रिवाज पुरखा पुरनिया के चक्कर में फंस के डर के आज तक मानता कि कौनो अनहोनी हो जाई। लेकिन जे ई काम क्रिया नहीं करत ओकरा के बहुत लोग कहत बा कि ऐसे तो रिश्ता टूट जाई। जब काम क्रिया होकबे ना करी तो कोई कोई घरे का करे जाई। अच्छा एगो बात बताओ जा, हम लोग से पूछल चाहता नहीं जौन ई बात के कहता उ लोग बतावे जेकरा घरे मरनी भइल बा ओकरा घरे लोग मातम मनावे जाता कि उत्सव मनावे जाता। अरे ओकरा मरनी में कि खाली खाए खातिर जाता, रिश्ता निभाए खातिर नहीं के जाता। अरे रिश्ता निभाए के खाए के तो और जगह बा, शादी ब्याह बर्थडे कोनो उत्सव बा तो उस सब में लड़ के खाओ, कोई ना कुछ कही। रिश्ता निभाए के हर तरीका बा। बाकी जेकरा दिमाग में ढोंग भरल बा ओकरा नीको बात बेकार लगी। हमनी के कसम खात बानी जा कि मृत्यु भोज ना करब जा। कोशिश करब जा कि महेश भैया ऐसा कोई के घर बर्बाद मत हो।
हमनी के महेश भैया के मदद करके ठीक से उनका घर बचा के कोशिश करब जाए। तो ठीक बा, चला जा। चलल जाओ।